मर्दवा लहंगा में तो दूगो चीजवे होला है, एगो तो झाट होला एगो हई होला। हई हो मिले जन सामान अपन धोके काहे ही रसपान करे के विचार बा का कि सामान धो के बोलावा तारा भौजी के पायला बाके रोहनी में देखनी। अरे मर्दवा जब रोहरी में देत देखे लेला त काहे ना मकई के डाटा तूर के ओकरा गाड़ी में घुसा देला। अरे सरवा का थमलेन बारे बूर फाड़ दे मेरे पूजावा। अरे सर के मरा मन केकरा से पूछ के थमलेन वाला गइले ह मन कोइला खाता लगा देनी है। अच्छे सर तहरा मन करी तो थमलेन लगा देबा। हमरा कौ दिन से तो मन करता तहरा गाड़ मारे के तो देबा। तनी डाले दे रानी धीरे धीरे अब भइल बा माल हमा गिरे गिरे। माल गिरे गिरे भइल बा तो एगो काम कर हित बाल्टी लगा के सारा मालवा ओढ़ला, ओकरा बाद घरे ले जाके दही जमा लिहा, ओकरा बाद पूरा परिवार बैठ के दही चिवड़ा खई ह लोग। टुकु टुकु ताकतार ढोढ़िया के कोगरी, टुकु टुकु ताकतार ढोढ़िया के कोगरी। ए भौजी ढोढ़िया के कोगरिए नु हौ चीजवा बा जावना पर लोगवा सरवा फिदा रहेला तो उ हितवा न ढोढ़िए के नु कोगरी ताकि कि तारा पीछे वाला झांझर में लो में तको कि सरवा के गुहे लोग जाओ त नाके दाब के भागे के पड़ी। अरे दादा रे दादा जवन बुझेला बाबू तारा भूलबा हमारा लहंगा में सेनिंग फूलबा। अरे सर पैंटवा काहेला खुलता रे? अरे सरवा भौजी के लहंगा में स्विमिंग पूल बा ओही में नहाए जाता नहीं। डूब के मर गइब पानियों में फूलबा। ए भौजी हमारा पौरे वाला ना डूब के मरे म अगर कहीं डूबियो जाए नु गलती से तो तारा गार के छेदवा में ही कल जाए। हम मानी भारत बाबा को सब यारे मौगी लहंगा में पोसले मुसबिया रे। अरे सरवा एकनी के गोरियावत गोरिया तो भाई लोग कहत तनी साचो खानी दिमाग हट गल बा ना यार। देखो त लहंगा में के मुस पोसला। अरे सरवा मन नहीं के गोरिया गोरिया। अरे छोटुआ सारा के तही गोरियाव तनी हाफ गल मनी रे। बुड़मारी नु मुस नहीं के पोसले ई त नु बुड़ में नु लेढ़ा लगा के पोसले बिया। मौगी लहंगा में पोसले मुसबिया रे। अरे का भाई देवर जी। अरे भौजी ओइसन मेहरारू मिलल बिया कि ओकरा लार बा सच में। छोरा ढेर लागने छमन तोहर सूद पीले बौना ही अपन वाला दूध। हाँ तो तहार दूधे के पीही काहे से तहरे के देखई से ऐसा लागत कि तहार सरवा दूध नु पिलत पिलत फाड़ देले हो कि आसान। भीतरी घुसा के जवानी फाड़ेला। अरे सरवा हम तो सुनले रहनी ह लार घुसावल जाला ऊ फाड़ेला, लेकिन ई सरवा का घुसावता कि जवानी फाट जाता। भीतरी घुसा के जवानी फाड़ेला। टेम्पो में सुता के सटा सोट मरेला। देखियो भौजी कहियो तरह के ट्रैक्टर के डाला में सुता के मत मारे लगन त सरवा ट्रैक्टर के डाला बड़ा कूदेला गार छिला जाई। तो बस भाई लोग आज के वीडियो हम यही एंड करते हैं। आई होप कि तालों के वीडियो देख के अच्छा लगा और थोड़ा भी अच्छा लगा तो चैनल को सब्सक्राइब कर दे लोग और वीडियो को लाइक कर दे लोग। और भी बात भाई लोग ई वीडियो बना के सिर्फ एक मकसद आप सके एंटरटेन कर ना कि केको भावना के ठेस पहुंचल। चलो लोग मिलते हैं अगला वीडियो में।